नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भावेति कुशल धम्मे आसेवति वद्देति एतायाति भावना। सर्वप्रथम भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल धर्मप्रेमी झी उपासक उपासिकापिं, थौं झीगु धर्मदेशना ध्यान भावना धइगु छु खः धइगु विषयलय् कयाः उपदेश कना वःगुलिं थौं दोस्रो पतिं जुल। म्हिगःया दिनय् झीसं धर्मदेशनाया लागि शीर्षक कथं तइगु भगवान शास्तां कना बिज्याःगु गुगु थ्व ध्यान भावना धइगु छु खः, ध्यान भावना झीसं छाय् यायेमाःगु, आः थौं झी छलफल यायेत्यनागु थ्व ध्यान गुकथं यायेगु खः, ध्यान गय् यानाः यायेगु खः, थुकिया विषयलय् छत्वाःचा धर्म उपदेश कथं कनाः, ध्यान निर्देशन कथं कनाः अले झी ध्यान च्वनेगु जुइ। आः ध्यान गय् यानाः याना वनेगु धकाः कनेत म्हिगःया हे सारांश कथं कने कि भगवान बुद्धं ध्यान भावनायात परिभाषा कथं कना बिज्याःगु छु ले धायेबलय् ध्यान धइगु वा भावना धइगु हे थःगु चित्तयात संयमित यायेगु, एकाग्रता यायेगु वा समाधिगत यायेगु। चित्त समाधिगत यानाः चित्त सन्तानय् दुने कुशल धर्मयात वृद्धि यायेगु, उन्नति यायेगु वा विकास याना वनेगु गुगु ज्याखँयात हे ध्यान भावना धकाः धाइ। आः ध्यान च्वनेगु तरिका वा ध्यान भावना वर्ग यक्व दु। मुख्य ला ध्यान च्वनेगु तरिका भगवान बुद्धं निगू कथं क्यना बिज्याःगु दु। छगू समथ ध्यान धकाः, अनं लिपा विपश्यना ध्यान धकाः। समथ ध्यानया मुख्य उद्देश्य झीगु चित्तयात समाधिगत यायेगु खः। अय्‌जुयाः थ्व ध्यानयात समाधि ध्यान धकाः नं धाइ। अले चित्तयात एकाग्रता यायेगु ध्यान जुयाः थुकियात चित्त भावना धकाः नं धाइ। समथ ध्यानयात यक्व नां दु। समथ ध्यान, चित्त भावना, समाधि भावना, लौकिक भावना आदि कथं विभिन्न नां तयातःगु दु का। आः थ्व समथ ध्यानय् गु चित्त समाधिगत यायेगु लागि भगवान बुद्धं 40 प्रकारया ध्यान क्यना बिज्यानातःगु दु का। गुलि प्रकारया? 40 प्रकारया ध्यान क्यना। थ्व 40 प्रकार मध्ये न्ह्यागु तरिकां ध्यान च्वना बिज्याःसां ज्यू। ला झी आः न्यनातःगु दु जुइ गुलिसिया 10 कसिन, व थें तुं हे 10 अशुभ, 10 अनुस्सति, व थें तुं हे चतुधातु ववत्थान, आहार प्रतिकूल जुल, अनं लिपा चतुर्ब्रह्म विहरण जुल। ला थुकथं 40 प्रकारया ध्यान कर्मस्थान कथं बियातःगु दु जुल। अले थ्व 40 प्रकारया ध्यानं नं छु याइ ले धकाः धायेबलय् गुकी अशुद्धगु चित्तयात शुद्ध यायेगु, चञ्चलगु चित्तयात निश्चल यायेगु, आकुल व्याकुल जुयाच्वंगु चित्तयात समाधिगत यायेगु, शान्त यायेगु। अभावित चित्तयात भावित यायेगु लागि थ्व समथ ध्यान वा चित्त भावना, समाधि भावना वा लौकिक भावना नं ग्वाहालि जुइ। 40 प्रकार दु। थ्व 40 प्रकारया ध्यान थःत गुगु उचित जू खः, व उचित जूगु, योग्य जूगु ध्यानयात कयाः थः ध्यान अभ्यास याना वनेगु। आः थ्व थःत उचित जूगु ध्यान धकाः धायेबलय् नं सकसित नं फुक्क ध्यान मिलय् जुइ धकाः नं धाये मफु का। आः झी थौंया थ्व कार्यक्रमय् सहभागी जुया बिज्याःपिं बिचय् झी 20, 30, 40 जवान दयेफु। अब 30, 40 जवानयात छगू हे ध्यान हे अनुचित जुइ धकाः नं, उचित जुइ धकाः नं धाये मफु। ला? व 40 प्रकारया मध्ये न्ह्यागुसां छगू थःत मिलय् जूपति कयाः ध्यान च्वने। आः 40 प्रकारया मध्ये थःत उचित जूगु ध्यान छु खः धकाः व सीकेत नं झी ध्यान गुरुपिं माः। ध्यान गुरुपिंगु निर्देशन मदय्क ध्यान च्वनेबलय् झीत याकनं व ध्यान उन्नत वृद्धि याये फइ मखु। थःगु हे तरिकां झी ध्यान च्वनावनी। ध्यान च्वनाच्वंगु तरिका सही जू ला मजू ला धइगु नं थःम्हं सी मखु। मला, उथें तुं ध्यान च्वनाः उन्नति वृद्धि जुया वं ला मवं ला धइगु नं थःम्हं सी मखु। अय्‌जुयाः ध्यान च्वनेत छम्ह गुरुया आश्रय निश्रय गुरु छम्ह दयेमाःगु ध्यान उन्नति वृद्धि याना वनेत। आः थः यक्व ध्यान च्वनाः अभ्यास दये धुंकूगु जूसा याकःचा ध्यान च्वना वंसां ज्यू। तर न्हूकथं आः आः तिनि ध्यान अभ्यास याना वनीपिन्त ध्यान गुरुपिंगु निर्देशन तसकं हे महत्त्वपूर्ण जुयाच्वनी। छाय् धायेबलय् थः ध्यान च्वनाच्वंगु तरिका सही जू ला मजू ला धकाः गबलें गुबलें थःम्हं हे सी मखु। अले मिलय् मजुइक ध्यान च्वनाच्वनीबलय् ला, मिलय् मजुइक ध्यान च्वनावनीबलय् न्ह्याक्व च्वंसां नं व वृद्धि जुइ मखु, उन्नति वृद्धि जुइ मखु। अले न्ह्याबलें छथाय् जक थानाच्वनी। अय्‌जुयाः ध्यान निर्देशन धइगु नं तसकं महत्त्वपूर्ण जू। आः व 40 प्रकारया मध्ये थःत गुयागु ध्यान उचित जुइ धकाः थःम्हं ला सी मखु। तर भगवान बुद्धं झी मनूतय् बिचय्, थ्व ध्यान योगीपिं बिचय् विभिन्न चरित्र लक्षण दुपिं दु का। छगू छगू चरित्र लक्षण दुपिं दु का। गुलिं राग चरित्र दु, राग अधिक, तृष्णा दु, लोभ चरित्र दु का। व लोभ यक्व दुपिं, तृष्णा दुपिन्त राग चरित्र धाइ। खँ खंगुलिइ तासय् जूनिगु, भुलय् जूनिगु स्वभाव। वथें तुं हे द्वेष चरित्र नं दु का। भतिचा उखे थुखे याये मज्यू, इत भतिचा मयः जुल ला, चित्त बुझे मजू जुल ला, द्वेष उत्पन्न याइ। तं वइ का। ला क्रोध वइ का। तं काली धाइ नि। व तं कालीत फुक्क हे छु द्वेष चरित्र दुपिं। अले गुलिं गुलिं अज्ञानपिं का। न्ह्याक्व कंसां थूसां थुइकूसां नं थुइ मखु। ला सय्‌के तसकं थाकु, ज्ञान मरु, इपिं छु मोह चरित्र का। अले गुलिसिके श्रद्धा अधिक दुपिं दु का। धर्म कर्म यायेगुलिइ, पुण्य यायेगुलिइ, ध्यान भावनाय् लगे जुइत, धर्म उपदेश न्यनेत, हरेकइत इमित एकदमै आस्था दुपिं का। धर्मया प्रति तसकं आस्था दुपिं। इपिं छु ले श्रद्धा चरित्र दुपिं। श्रद्धा चरित्र दुपिं। अले गुलिं गुलिं गुया चरित्र दु ले धायेबलय् न्ह्याबलें नं तर्क वितर्क यायेगु स्वभाव दु का, वाद विवाद यायेगु। हँ? न्ह्यागु खँयात नं तर्क वितर्क यायेगु स्वभाव दु का। धर्मया विषयलय् नं जुइफु, राजनीतिया विषयलय् जुइफु, हरेक विषयलय् व तर्क वितर्क यानाच्वनी का। उया चरित्र दुपिन्त वितर्क चरित्र धाइ का। वथें तुं हे गुलिं गुलिंगु चरित्र गुया दु ले धायेबलय् ज्ञान बुद्धि अधिक दुपिं का। ला, छुं नं छुं स्यनीबलय् नं छकः स्यंसा गाःपिं का। ला, न्ह्यागु धाःसां नं याकनं सीका थुइका बुझे याना काये फुपिं दु का। वयापिन्त छु धाइ? बुद्धि चरित्र धाइ। थुकथं चरित्र ग्वःगु दु? खुगू दु का। राग चरित्र, द्वेष चरित्र, मोह चरित्र। स्वंगू मभिंगु जुल। श्रद्धा चरित्र, वितर्क चरित्र, अनं लिपा बुद्धि चरित्र। आः थ्व खुगू चरित्र झी मनूतय् बिचय् वा ध्यान योगीपिं बिचय् खने दु का। गुलिं गुलिंसिके थ्व फुक्क चरित्र लक्षण छम्हेसिके नं दयेगु। गुलिंसिके प्यगु न्यागु नं दयेगु। गुलिंसिके निगु स्वंगु नं दयेगु। हँ? आः थ्व चरित्र धकाः धयागु पति गय् धाःसा सुइके थ्व गुण यक्व दु, व अनुसारं वइत थ्व चरित्र दु धकाः धाइ का। आः राग चरित्र दुम्हेसिके द्वेष नं दयेगु, मोह नं दयेगु, श्रद्धा नं दयेगु, मेगु फुक्कं दये फु का। तर राग अधिक दुगु कारणं यानाः वइत राग चरित्र धाःगु। उथें तुं श्रद्धा चरित्र दुम्हेसिके नं, श्रद्धा चरित्र दुम्हेसित नं छु वइ ला, लोभ दयाच्वनी फु का। राग नं दयाच्वनी वइके, मेमेगु नं दयाच्वनी। तर अप्वः दुम्ह छु ले श्रद्धा, अय्‌जुयाः वइत श्रद्धा चरित्र धाःगु। अय्‌जुयाः ध्यान योगीपिं बिचय् नं थथे चरित्र लक्षण दुपिं दयाच्वनी। अले ध्यान गुरुपिन्सं व ध्यान योगीपिं ध्यान च्वं वइबलय् वया चरित्र स्वयाः उकियात उचित जूकथं अले ध्यान निर्देशन बियाबिज्याइ। अले ठ्याक्क मिले जुइ। अय् धइगु छु ले धायेबलय् बिरामी जुयाच्वंम्ह व्यक्तिपिं ला फुक्कं चेकअप याः वइ। आः व चेकअप यानाः उइगु रोग पत्ता लगे मयासें वासः बिल ला छु जुइ ले? वासः मिले जुइ कि मजुइ? मखु भन्ते। वासः ला मिले जुइ मखु। अय्‌जुयाः वासः बी न्ह्यः व बिरामी छु रोग जुयाच्वंम्ह, छु रोगं उइत ग्रस्त जुयाच्वंगु धकाः रोग पत्ता लगे याये माल नि। व रोग पत्ता लगे याये धुंकाः तिनि डाक्टरं उइत वासः थ्व थ्व न, थ्व वासः नल ला ठीक जुइ धकाः वासः बीत व वासः निर्देशन बी का। अनं लिपा खाना थ्व थ्व नये मज्यू धकाः बारे याकी का। आः रोगया पत्ता लगे मजूनि, अन वासः च्वया बिल ला, वा थ्व नये मज्यू, व नये मज्यू, थ्व बारे यायेमाः, व बारे यायेमाः धकाः धयां ला जुइ मखु। दक्वसिबें न्हापां छु रोग पत्ता लगे नि यायेमाल। आः रोग पत्ता लगे मयासें वासः निर्देशन बीम्ह डाक्टर ला भिंम्ह जुइ मखु नि। ला? बांलाःम्ह डाक्टर जुइ मखु। अय्‌जुयाः बांलाःपिं भिंपिं डाक्टरपिन्सं छकलाकं वासः च्वया बी मखु। मला, ला, ध्यबा कमाय् यायेगु लागि जक याइ मखु नि सा। ला, गुलिं गुलिं तसकं मैत्री तइपिं दु, करुणावानपिं दु, वयापिं डाक्टरपिं नं दइ। अले वयापिं भिंपिं डाक्टरपिन्सं न्हापा बांलाक जाँचय् यानाः स्वइ का। जाँचय् यायां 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 जब रोग पत्ता लगे जुइ, अले तिनि वासः निर्देशन बी का, का थ्व थ्व वासः नयेमाः धकाः। व थें तुं हे बांलाःपिं भिंपिं ध्यान गुरुपिन्सं नं अथे याना बिज्याइ का। व ध्यान च्वं वय्‌साथं का थ्व ध्यान च्वँ, थथे यानाः ध्यान च्वँ धकाः निर्देशन बी माः का। आः पत्ता लगे याये माल का। आः गय् यानाः पत्ता लगे यायेबलय् आः व ध्यान च्वं वइम्ह साधक व राग अधिक चरित्र दुम्ह कि, यक्व तं कालीम्ह कि, मोह चरित्रं युक्तम्ह कि, व थें तुं हे श्रद्धा, वितर्क, बुद्धि चरित्र दुम्ह कि, ला थ्व खुगू मध्ये अझ निगू स्वंगू मिक्स जुयाच्वंम्ह कि, गय् गथे खः धकाः व फुक्क पत्ता लगे याये फःसा अले उइत ध्यान निर्देशन बी फइ। अले ठ्याक्क मिले जुइ का। व ध्यान उइत सही तरिकाया ध्यान उइत पावे जुल धाःसा, ध्यान निर्देशन पावे जुल धाःसा, व याकनं ध्यान च्वये थाहां वइ का। छाय् धाःसा उइत मिले जू। आः झी ध्यान च्वनेगु मिले जू ला मजू ला धयागु झी हे मस्यू। हला? थःत, थः ध्यान च्वनाच्वंपतिं थःत मिले जू ला मजू ला, उचित जू ला मजू ला धयागु थःम्हं हे मस्यू। मस्यूसां नं आः छि ध्यान च्वनाच्वंगु दु। हला? अय्‌जुयाः आः भगवान बुद्धं छोटकरीं थ्व थ्व चरित्रयात थ्व थ्व ध्यान भावना मिले जू धकाः संक्षिप्त रूपं नं कना बियातःगु दु। ला व छगू जिं थ्व कने कि, गुकी राग चरित्र दुम्हय्‌सित अशुभ ध्यान च्वनेमाली। छाय् रागयात ठ्याक्क विपरीत जुल। अशुभ ध्यान च्वनेबलय् राग हटे जुयावनी। अले द्वेष अधिक तंकालिपिन्त गु ध्यान तयेमाली ले धायेबलय् मैत्री ध्यान, मैत्री ध्यान च्वनेबलय् तिनि व तं मदयावनी। मला। अनं लिपा मोह चरित्र दुपिन्त, मोह चरित्र दुपिन्त छु ध्यान जुइ ले धायेबलय् प्रायः आनापानसति ध्यान जुइ। ला आनापानसति ध्यान जुल। अनं लिपा श्रद्धा चरित्र दुपिन्त गुयागु ध्यान मिले जुइ ले धायेबलय् बुद्धानुस्सति ध्यान, अनं लिपा धम्मानुस्सति ध्यान, संघानुस्सति ध्यान, थ्व अनुस्सति ध्यानत श्रद्धा चरित्र दुपिन्त यक्व अनुकूल जू। अनं वितर्क चरित्र दुपिन्त छु मिले जुइ धायेबलय् न्ह्याबलें मन आकुल व्याकुल जुइगु, तर्क वितर्कय् वनी, वाद विवादय् लगे जुइपिन्त गुयागु ध्यान लगे जुइ धाःसा आनापानसति ध्यान यक्व मिले जुइ। हँ? अनं लिपा बुद्धि चरित्र दुपिन्त गुयागु ध्यान जुइ ले धकाः धायेबलय्, इपिं यक्व ज्ञान बुद्धि दुपिं चाहिँ इमित भचा गम्भीर ध्यान जुइ। जस्तै चाहिँ मरणानुस्सति ध्यान, हँ? चतुर्धातु अवट्ठान, धातु मनसिकार थें न्ह्यागु ध्यानत बुद्धि चरित्र दुपिन्त यक्व अनुकूल जुइ का। थुकथं छगू छगू चरित्रयात मिले जूगु ध्यान व 40 प्रकारगु ध्यान दु। व 40 प्रकारया ध्यानत व खुगू चरित्रयात अनुकूल जुइक व ध्यान मिले यानातःगु जुल का। होला। आः झी प्रायः आः झीथाय् नेपालय् उपधैथें तुं आः झी निगू ध्यानय् झीपिं लगे जुयाच्वंगु जुल। मला। गोयंक गुरुया ध्यान केन्द्रय् वनीपिं वसपोलपिन्सं आनापानसति ध्यान प्र्याक्टिस यानाच्वंगु जुल। ला, आनापानसति ध्यान। अनं लिपा झी शंखमूल, उथें तुं सानुभर्याङ आदि ध्यान केन्द्रय् वनीबलय् प्वाः फुलय् जुल, सुकय् जुल धइगु, उकियात केन्द्रबिन्दु यानाः ध्यान च्वना बियाच्वंगु दु। आः झीथाय् नेपालय् थौंकन्हय् थ्व निगू ध्यान च्वनेगु तरिका दु का। ला, उखे बुढानीलकण्ठ प्रमुख गुलि नं गोयंक गुरुया ध्यान केन्द्रय् आनापानसतियात केन्द्रबिन्दु यानाः विपश्यनाय् वनेगु जुल। उथें तुं हे झी बर्मा वःगु शंखमूल प्रमुख मेमेगु थाय् नं गनं नं प्वाः फुलय् जुल, सुकय् जुल धइगु पतिं केन्द्रबिन्दु यानाः विपश्यनाय् वनेगु पति ध्यान अभ्यास यानाच्वंगु जुल। थ्व निगू दु जुल। हँ? आः थ्व चरित्र अनुसारं ला आनापानसति ध्यान धकाः धइगु ला 40 प्रकार मध्ये छगू जक ला। हँ? समथ ध्यान गुलि 40 प्रकार दु। व 40 प्रकार मध्ये आनापानसति धकाः धइगु 10 अनुसति ध्यान मध्ये छगू। अझ गुलि ध्यान दनि? झीत 39 वटा ध्यान तरिका दनि का अझ। होला, ध्यान अभ्यास यायेत अझ 39 तरिका दनि का। अले थ्व आनापानसति ध्यान हे झी सकसिनं यानाच्वंगु छाय् ले धकाः धायेबलय् थ्व आनापानसति ध्यान धकाः धइगु पति थ्व फुक्क चरित्रयात नं मिले जू जुया का। व नं सीके माल। न्ह्यागु चरित्रयात नं मिले जू का आनापानसति ध्यान। अय्‌जूगु कारणं यानाः झी बौद्धपिं बिचय् आनापानसति ध्यानयात एकदम प्रमुख स्थान बियातःगु दु का। मेगु मेगु ध्यान हिसाबं नं आनापानसति ध्यानयात मुख्य ध्यान कथं कयातःगु दु का। सुरुवातय् थःगु चित्तयात समाधिगत यायेगु लागि आनापानसति ध्यान मौलिक ध्यान कथं सकसिनं कयातःगु जुल। तर आनापानसति ध्यान बाहेक ला, झी श्रीलंकाय् ला यक्व ध्यान अभ्यास याइ दु। अन मैत्री ध्यान नं उतिकं हे अन प्रसिद्ध जू। अनं लिपा बुद्धानुस्सति ध्यान नं उतिकं हे अन प्रसिद्ध जू। मरणानुस्सति ध्यान नं यक्व हे दु। ला, अय्‌जुयाः आनापानसति ध्यानयात जक अन जोर मरु का, जोर बियातःगु मरु का। थ्व हे ध्यान यायेमाः धइगु जोर मरु। गुलिसिया मैत्री ध्यानं नं वने ज्यू, मैत्री ध्यानं वनाः विपश्यनाय् नं वने ज्यू। बुद्धानुस्सति ध्यान सुरुवात यानाः चित्त समाधिगत यानाः अनं लिपा मेगु मेगुलिइ नं वने ज्यू। अय्‌जुया छगू हे ध्यानं जक वनेमाः धइगु नं मरु का। लँ यक्व दु। ला विपश्यनाय् वनेगु लागि झीत 40 प्रकारया मार्गत दु का। व मध्ये थःत यःगु उचित जूगु ध्यान कयाः, ध्यान निर्देशन कयाः थः ध्यान च्वने ज्यू। आः 40 प्रकारया ध्यानया विषयलय् कनाच्वनेगु सम्भव मरु। ला? अय्‌जूगु कारणं यानाः झी सकसित नं मिले जूगु कथं आः झी आनापानसति ध्यानय् काये का। ला? आः यक्वसित थ्व आनापानसति ध्यानय् अभ्यास यानाच्वंगु दइ, झीथाय् नेपालय् ला व हे ध्यान च्वनाच्वंगु खः। आः आनापानसति ध्यान, आनापानसति ध्यानया छगू विशेषता छु ले धकाः धायेबलय् थ्व ध्यान एकदम सरल, एकदम सिम्पल, मला, व थें तुं हे थ्व ध्यान एकदम प्रणीतगु ध्यान खः थ्व। आनापानसति धइगु पति एकदम प्रणीतगु ध्यान खः। अशुभ ध्यान, मरणानुस्सति ध्यान प्रणीत मजूगु का। छाय्‌धाःसा अशुभ ध्यान धकाः धइगु शुभयात अशुभ कथं स्वयेमाःगु जुयाः, मला, छाय्‌धाःसा झी व्यवहारय् झी शुभ धकाः कयाच्वंगुत अशुभ कथं स्वयेमाःगु उलि प्रणीत मजूगु का। तर आनापानसति धइगु एकदम प्रणीत ध्यान खः थ्व। झी बोधिसत्वं नं बारम्बार अभ्यास याना बिज्याःगु ध्यान खः थ्व। ला, जन्म जुयाः ग्वन्हु दिं धुंकाः झी सिद्धार्थ बोधिसत्वं थ्व हे ध्यान अभ्यास याना बिज्याःगु जुल नि। आनापानसति एकदम प्रणीत ध्यान, एकदम छु शान्त स्वभाव जुइ ध्यान खः। प्रणीत धइगु तसकं यः। अले थुकियात थ्व ध्यानयात, आनापानसति ध्यानयात गय् यानाः परिभाषा बियातःगु दु ले धायेबलय् आनापानसति भावेतब्बा ला वितक्कुपच्छेदाय। आनापानसति ध्यान च्वनेगु छाय् ले धकाः मुख्य उद्देश्य, आनापानसति ध्यान च्वनेगु मुख्य उद्देश्य छु ले धायेबलय् गुकी झीगु चित्त सन्तानय् नाना प्रकारं तर्क वितर्क आकुल व्याकुल जुयाच्वनी नि, टेन्सन टेन्सन वयाच्वनी, मन आकुल व्याकुल जुयाच्वनी, नाना प्रकारया विकारत झीगु मन वयाच्वनी। व विकारत, व तर्क वितर्कयात, व आकुल व्याकुल जुइगु स्वभावयात शान्त स्वभाव याये। ला, व चञ्चल जुयाच्वंगु झीगु चित्त न्ह्याबलें छु दइ, तर्क वितर्कया कारणं यानाः थ्व चञ्चल जुयाच्वनी। व चञ्चल जुयाच्वंगु चित्तयात समाधिगत यायेगु, एकाग्रता यायेगु थ्व आनापानसति ध्यान तसकं हे महत्त्वपूर्ण जुइ। उकिं ग्वाहालि जुइ का। आनापानसति ध्यान तसकं हे ग्वाहालि जुइ। अले अय्‌जुया थ्व ध्यानयात तसकं प्रणीतगु ध्यान धकाः नं धाइ। मखु ला, व थें तुं हे चित्त निश्चल यायेगु ध्यान नं धकाः धाइ। आः थःगु उपमा बियातःगु दु का भगवान बुद्धं, तसकं बांलाःगु पति। गुयागु उपमा, थ्व आनापानसति ध्यान गुयागु ध्यान ले धकाः धायेबलय् गनं छथाय् एकदम धू, तसकं धू ब्वयाच्वंगु थासय्, ला, यक्व धू दु का। बँय् नं यक्व धू दु। फय्‌या कारणं यानाः व धू नं आकाशय् ब्वयाच्वंगु दु। वयागु अवस्थाय् वा वइबलय् छु जुइ ले? वा वइ अवस्थाय् छु जुइ व धू? घ्याचाः जुइ। हँ? व धू छु जुइ ले? लखं प्यानाः ला बँय् तासय् जुइ। व धू ब्वया वइ मखु। धू ब्वया वइ मखु च्वय्। ला वा वइबलय् लखं प्यानाः व धू फुक्कं छु जुइ? बँय् तासय् जुइ। आनापानसति ध्यान धइगु नं गुयागु ले धायेबलय् झीगु थ्व चित्त सन्तानय् क्लेशं, क्लेशरूपी धू ला न्यंकं नं छरे जुयाच्वंगु का। थ्व क्लेशरूपी धू न्यंकं नं छरे जुयाच्वनी। उखें थुखें थ्व धू उखेला थुखेला मदय्क न्यंकं नं छरे जुयाच्वनी। गथे कि व बँय् च्वंगु धू नं ला निभाः त्वइबलय्, फय् वइबलय् व धू उखें थुखें छरे जुयाच्वनी का। जब बिस्तारं वा वइ, वा वइबलय् छु जुइ ले धायेबलय् उखें थुखें छरे जुयाच्वंगु धू फुक्कयात लखं प्याकाः व बँय् तासय् जुइ। ले सफा जुइ, धू ब्वइ मखुत। वातावरण सफा जुइ। व थें तुं हे भगवान बुद्धं कना बिज्यात कि थ्व आनापानसति ध्यान धकाः धइगु नं गुयागु ले धायेबलय् ला झीगु चित्त सन्तानय् ला क्लेशरूपी धू चारितिरं ला छरे जुयाच्वंगुयात आनापानसति ध्यान च्वच्वं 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 छु जुइ ले धायेबलय् थ्व क्लेशरूपी धू क्वस्यावनी। थ्व धू छु जुइ? क्वस्यावनी। बिस्तार बिस्तारं थ्व क्वस्यावनी। अय्‌जा आनापानसति ध्यान च्वनेगु छाय् धकाः ला प्रश्न न्यंसा छु धायेबलय् क्लेशरूपी धूयात क्वसिका छ्वयेगु लागि आनापानसति ध्यान च्वने। थ्व ला क्लेशरूपी धूयात क्वसिका छ्वयेगु लागि झी आनापानसति ध्यान च्वने। थ्व ला आः झी आनापानसति ध्यान आः झी च्वनेगु याये ला। आनापानसति ध्यान च्वनेत नं भगवान बुद्धं झीत निर्देशन बिया बिज्याःगु दु सतिपट्ठानय् कायानुपस्सनालय् ला। सतिपट्ठानय् कायानुपस्सनालय् दकिसे न्हापां वइगु हे छु आनापानसति ध्यान खः। अले व आनापानसति ध्यान गय् याना च्वनेगु धकाः भगवान बुद्धं उके निर्देशन बिया बिज्याःगु दु। दकिसे न्हापां हे छु ले धायेबलय् निसीदति पल्लङ्कं आबुज्जित्वा धाःगु का। निसीदति पल्लङ्कं आबुज्जित्वा। दकिसे न्हापां बांलाक फितना बिज्याहुँ का। थथे याना फितेगु का। खने दु ला? खने दु भन्ते। थथे याना नि, मुलं थथे याना बांलाक फितेगु धाःगु का। निसीदति पल्लङ्कं आबुज्जित्वा धकाः धइगु पति थ्व गुगु बांलाक फितेगु, मुलं थिना बांलाक फितेगु। 1 नम्बर, आनापानसति ध्यान च्वनेत। थ्व आनापानसति ध्यान मेगु मेगु ध्यान थें मखु का। मेगु ध्यान झी थ्व ध्यान धकाः धइगु तरिका ज्यू। दनाः नं ध्यान च्वने ज्यू, जुयाः नं ध्यान च्वने ज्यू, द्यनाः नं ध्यान च्वने ज्यू। प्यंगू इरियापथय् नं ध्यान च्वने ज्यू। ध्यान फितना ध्यान च्वने मखु ला। गुलिसिया फितना ध्यान च्वनी, गुलिसिया चंक्रमण यानाः ध्यान च्वनी, चंक्रमण यानाः छु जुया ला, जुयाः नं ध्यान च्वने ज्यू। गुलिसि दनाः नं ध्यान च्वने ज्यू, च्वनी, अले द्यनाः नं ध्यान च्वने ज्यू। ला, इरियापथ प्यंगू दु का नि, गच्छन्तो वा गच्छामीति पजानाति, वनीबलय् वनाच्वना धकाः ध्यान च्वनेगु दु। अनंलिपा निसीदति, ला, निसिन्नो वा निसिन्नोमीति पजानाति, फितिबलय् फितिगु तरिका, थितो वा थितोमीति पजानाति, दनीबलय् दनाच्वना धकाः, सयानो वा सयानोमीति पजानाति, द्यनीबलय् द्यनाच्वना धकाः ध्यान च्वनी। थ्व प्यंगू इरियापथय् नं ला छु फ्यतुना, दना, वना, द्यना। थ्व प्यंगुलिं नं ध्यान च्वने ज्यू। मेगु मेगु ध्यान फुक्कं च्वने ज्यू। तर आनापानसति ध्यान धकाः धइगु वनीबलय् नं च्वने मज्यू, दनीबलय् नं च्वने मज्यू, द्यनीबलय् नं च्वने मज्यू। आनापानसति ध्यान छगू फितुना हे ध्यान च्वनेमाःगु पति। फितुना हे ध्यान च्वनेमाःगु पति। व द्यनाच्वनेगु ध्यान मखु, जुयाः ध्यान च्वनेगु पति मखु का। मेगु मेगु ध्यानत व हरेक ध्यान च्वने ज्यू का। व झी लिपा खना हे। अय्‌सा आः थौं झी आनापानसतिया बारे खँ ल्हानाच्वनागु जुयाः आनापानसति ध्यान च्वनेगु फ्यतुइ। दक्वसिबय् न्हापां बांलाक फ्यतुना बिज्याहुँ। निषीदति पल्लङ्कं आपूजित्वा धाःगु थ्व बांलाक मुलः तिनाः फ्यतुना बिज्याहुँ। 1 नम्बर जुल। अले 2 नम्बर छु ले धायेबलय् उजुं कायं पणिधाय। उजुं काय पणिधाय धयागु छु आनापानसति ध्यान च्वनेत 1 नम्बर मुलः थिनाः बांलाक फ्यतुना बिज्याहुँ। 2 नम्बर थःगु शरीरयात तप्यंक तयेगु, ऋजु, ऋजु तयेगु। ला, थ्व जँ दुने थथे यानाच्वनेगु पति मखु कि सिद्ध तयेगु का। थःगु थ्व शरीरयात सिद्ध तयेगु। उजुं कायं पणिधाय धकाः धाःगु व का। 2 नम्बर जुल। अले 3 नम्बरय् छु यायेगु ले धकाः धायेबलय् परिमुखं सति उपस्थापयित्वा। ला, आः छु भावना यायेत्यंगु खः, छु ध्यान च्वनेगु खः, व ध्यानयात आः स्मृति ति हँ। छु ध्यान च्वनेगु छि? आनापानसति ध्यान च्वनेगु। आनापानसति ध्यान च्वनेगु खःसा आनापानसतियात थःगु सति, अथे मखुसा स्मृति होश ति हँ। हँ? आः होश गन तयेगु? होश आनापानसति धयागु छु? सासयात। आः सासयात होश ति हँ। बांलाक सासयात होश। 3 नम्बर छु? सासयात होश ति हँ। 1 नम्बर बांलाक फ्यतुना बिज्याहुँ। 2 नम्बर थःगु शरीरयात ऋजु वा सिद्ध तयेगु। 3 नम्बर छु? सासयात होश ति हँ। पुरा हे सासयात होश ति हँ। नि? झीगु थ्व होश गन, झीगु सति स्मृति थ्व सासयात होश तये धायेबलय् सास छकलाकं तये फइ मखु। अय्‌जुयाः थ्व सास दुहां वइ, पिहां वइ, चायागु गन थाय् लाक खः, अन थाय् लाक होश तयेगु का। परिमुखं धाःगु थन न्ह्यःने। परिमुखं सति उपस्थापयित्वा धकाः धइपतिं छु ले धायेबलय् गुकि थ्व न्हासं क्वय्, म्हुतुं च्वय्, न्हासं क्वय् धाःगु थ्व ला थनित छु धाइ? न्हासं क्वय्, म्हुतुं च्वय्। अन थाय् लाक केन्द्रबिन्दु या। अन थाय् लाक केन्द्रबिन्दु यानाः अन थाय् लाक होश ति हँ। आः अन थाय् लाक झीगु सति वा स्मृति होश अन थाय् तयातयेगु का। थ्व सति होश धकाः धइम्ह थ्व होश वा सति ला, सति धइम्ह गुयागु ज्या याये माल धकाः धाःसा प्रायः थ्व सिक्युरिटी गार्ड थें का। पाल्यया गार्ड थें का। गेटय् तयातःम्ह पाल्य थें। आः गेटय् तयातःम्ह पाल्य वा सिक्युरिटी गार्डं छु याइ ले धायेबलय् वःवःपिं जाँचय् यानाः काइ का। आः थौंकन्हय् ला कोरोना जुयाच्वंगु कारणं यानाः ला अथें ला दुहे काइ मखु। वःवःपिन्त न्हापा छु जाँचय् याइ का। ला ज्वर वल कि मवः, छु छु जुयाच्वं, गय् जुयाच्वं, गथे जुयाच्वं, थुलि जाँचय् यानाः तिनि उइके छुं नं रोग मरु, उइगुपाखें छुं नं दुनेत आपत्ति विपत्ति जुइ मखु धकाः व सिक्युरिटी गार्ड च्वनाच्वंम्हय्सित वा गेट पाल्ययात निश्चित रूपं थुइगुपाखें छुं नं बाधा वइ मखु धकाः सिल धाःसा तिनि उइत गेटं दुकाइ का। व थें तुं हे थ्व सति धकाः धइम्ह गेट पाल्य समान का। गेट पाल्य का, सिक्युरिटी गार्ड। उइत गन तयेगु? परिमुखं धकाः धाःगु पतिं छु ले धायेबलय् न्हासं क्वय् व म्हुतुं च्वय् ठ्याक्क थन थाय् तयाः उइत सतियात अन तयातयेगु। सिक्युरिटी गार्ड यानाः तयातयेगु। गेट पाल्य कथं तयातयेगु। अय्‌नं पाल्य तयाः आः बिस्तारं छु यायेगु ले धायेबलय् सोसतो अस्य सति धायेबलय् आः बिस्तारं पाल्य अन तये धुन, सति धकाः धइम्ह अन दु, आः होश तयेगु, होश तयाः छु यायेगु ले धकाः धायेबलय् सोसतो व अस्सतति, होशपूर्वकं सास दुकायेगु। होशपूर्वकं सास दुकायेगु। बिना होशं सासयात दुकायेगु मखु। थ्व पिने च्वंगु सासयात दुकायेबलय् थ्व सति खंकेमाः। थ्व पालि यायेत जानकारी बियातिनि दुहां वनेगु। सति रूपी, होश रूपी गेट पालि यायेत वा सिक्युरिटी गार्डयात जानकारी बिया वा जानकारी काये धुंकाः तिनि थ्व सासयात, पिने च्वंगु सासयात दुने यंकेगु। उकियात छु धाइ? सोसतो व अस्ससति। होशपूर्वकं हे सास दुकाये। होशपूर्वकं हे सास दुकाये। आः सास दुहां वन, सतिं नं खंके माल, सतिं नं स्मृतिं उकियात वाःचाय्के माल। हो, आः सास दुहां वये धुंकल। सति रूपी, होश रूपी गेट पालियात जानकारी बियाः आः व सास दुहां वने धुंकल। दुहां वःगु सास आः हाकनं पिहां वइ तिनि। व पिहां वइ अवस्थाय् भगवान बुद्धं कना बिज्याइ। गथे? सोसतो व पस्ससति। सोसतो व पस्ससति। अथे छु ले? होशपूर्वकं हे दुहां वःगु सासयात नं हाकनं पिछ्वये। दुने दुगु सास बिना होशं थ्व न्हासं पिछ्वये वइ मखु। होश रूपी गेट पालियात जानकारी मबीकं दुहां वःगु सासयात पिने पिछ्वये मखु। आः गय् यानाः सास कायेगु? होशपूर्वकं हे सास दुकाये, होशपूर्वकं हे सास पिछ्वये। हरेक क्षण क्षणय् थ्व सास दुहां वयाच्वनी। हरेक क्षण क्षणय् थ्व सास पिहां वनाच्वनी। गुगु अवस्थाय् नं पिने च्वंगु सासयात होश मदय्कं, स्मृति मदय्कं थ्व पिने च्वंगु सासयात थ्व न्हासय् प्वालं दुकायेगु मखु। यदि दुकायेगु हे खःसा होशपूर्वकं हे सासयात दुकाये। होश तयाः हे थ्व सासयात दुकाये। आनापानसति ध्यानय् तःधंगु भूमिका म्हितीम्ह सु ले धायेबलय् सति, होश, होश, होश तयेगु। आनापानसति ध्यानय् होश मन्त धकाः धाःसा, सति मन्त धाःसा, वा स्मृति मन्त धाःसा, थ्व आनापानसति ध्यान च्वनाः छुं हे फल दइ मखु। थ्व ध्यानय् मुख्य भूमिका म्हितीम्ह सु? सति, स्मृति, होश। अय्‌जुयाः होश तयाच्वने तसकं हे महत्त्वपूर्ण जुइ। गुलि तक होश तये फइ, गुलि तक स्मृति बल्लाके फइ, उलि हे आनापानसति ध्यान सफल जुइ। बिना होशं थ्व आनापानसति ध्यान सफल जुइ हे मखु। अय्‌जुयाः आनापानसति ध्यानयात मुख्य माःगु हे होश वा सति का। पिने च्वंगु सासयात होशपूर्वकं हे दुकाये। दुहां वःगु सासयात होशपूर्वकं हे पिछ्वये। होशपूर्वकं सास दुकाये, होशपूर्वकं सास पिछ्वये। सोसतो व अस्ससति, होशपूर्वकं सास दुकाये। सोसतो व पस्ससति, होशपूर्वकं सास पिछ्वये। बिना होशं सास दुकाये नं मखु, बिना होशं सास पिछ्वये नं मखु। सास दुहां वःसां नं होश तया हे च्वनी, सास पिहां वःसां नं होश तया हे च्वनी। हरेक क्षण क्षणय् सास दुहां वयाच्वनी, हरेक क्षण क्षणय् सास पिहां वनाच्वनी। क्षण क्षणय् दुहां वइगु सासयात नं होश तयाच्वनी। क्षण क्षणय् दुहां वःगु सास पिहां वनीबलय् नं होश हे तयाच्वनी। होशपूर्वकं सास दुकाये, होशपूर्वकं सास पिछ्वये। होशपूर्वकं हे सास दुकाये, होशपूर्वकं हे सास पिछ्वये। बिना होशं पिनेगु सास नं दुकाये मखु। बिना होशं दुने च्वंगु सास नं पिछ्वये मखु। होशं हे जिं सास दुकाये, होशं हे सास पिछ्वये। पलख होशपूर्वकं आनापान सति ध्यान च्वना बिज्याहुँ। होशपूर्वकं सास दुके, होशपूर्वकं हे सास पिछ्वये। होशपूर्वकं हे सास दुके, होशपूर्वकं हे सास पिछ्वये। यदि ध्यान च्वना बिज्याइपिं झी ध्यान साधकपिन्सं थ्व होशयात, थ्व सासयात बांलाक होश तये मफुसा, सास दुहां वइबलय् मचाःसा भतिचा सासयात यानाः छकः कया बिज्याहुँ। गन सास दुकाइबलय् यानाः ताहाकय्क सास दुकाइबलय् व सास गन थाय् लाक छु होश तया बिज्याहुँ। थथे यानाः सास पिछ्वइबलय् नं व सास गन थाय् लाक छु, न्हासं क्वय्, म्हुतुं च्वय्, सास दुहां वइबलय् गन थाय् छि, सास पिहां वनीबलय् नं गन थाय् छि, अन थाय् लाक होश तयेगु, स्मृति तयातयेगु अन। आः होशपूर्वकं सास दुकायेगु, होशपूर्वकं सास पिछ्वयेगु। तर होश सासयात मचाये धकाः लगातारं यानाः तःसः यानाः ताहाकय्क सास काये मखु। यक्व ताहाकय्क जबरजस्ती सास काः ल्हातलय् याकनं छाति स्याना वइ। अय्जुयाः सास दुकायेबलय् नं जबरजस्ती दुकाये मखु। सास पिछ्वयेबलय् नं जबरजस्ती पिछ्वये मखु। थःत मालियु माला सास दुकायेगु नं मखु, थःत माला सास पिछ्वयेगु नं मखु। गुगु अवस्थाय् नं थ्व सासयात थःगु नियन्त्रणय् तये हे मखु। गथे कि योग ध्यानय् प्राणायामय् थ्व सासयात गुकी जबरजस्ती दुकायेगु पिछ्वयेगु याइ नि। आनापानसति ध्यानय् सासयात जबरजस्ती दुकायेगु नं मखु, जबरजस्ती पिछ्वयेगु नं मखु। गथे सास दुहां वयाच्वंगु खः, अथे हे स्वयेगु। गथे सास पिहां वनाच्वंगु खः, अथे हे स्वयेगु। दुहां वःगु सासयात नं होशपूर्वकं स्वयाच्वनेगु, पिहां वनीगु सासयात नं होशपूर्वकं स्वयाच्वनेगु। सासयात जबरजस्ती दुकायेगु नं मखु, सासयात जबरजस्ती पिछ्वयेगु नं मखु। गथे वःगु खः, अथे हे स्वयेगु। गथे वनीगु खः, अथे हे स्वयेगु। सास गथे वइ, अथे हे स्वयेगु। सास गथे पिहां वनी, अथे हे स्वयेगु। गबलय् नं आनापानसति ध्यान च्वना बिज्याइपिं ध्यान साधकपिन्सं थ्व सासयात थःगु नियन्त्रणय् तयेगु मखु। सासयात थःगु नियन्त्रणय् तयाः ध्यान च्वनेगु मखु। ध्यान साधकया ज्या धइगु छु ले? बस, दुहां वइगु सासयात होश तयेगु, पिहां वनीगु सासयात नं होश तयेगु। सो सतो व अस्ससति। होशपूर्वकं हे सास्तु काये। सो सतो व पस्ससति। होशपूर्वकं हे सास पिछ्वइ। सो सतो व अस्ससति। होशपूर्वकं हे सास्तु काये। सो सतो व पस्ससति। होशपूर्वकं हे दुहां वःगु सासयात पिछ्वये। बिना होशं सास्तु कायेगु नं मखु। बिना होशं सास पिछ्वयेगु नं मखु। हरेक क्षण क्षणय् फरक फरकया सास दुहां वयाच्वनी। हरेक क्षण क्षणय् फरक फरकया सास पिहां वयाच्वनी। न्ह्यागु हे तरिकाया सास वःसां नं, फरक फरकया सास दुहां वःसां नं, होशपूर्वकं हे व सासयात दुकाये। होशपूर्वकं हे फरक फरकया सासयात पिछ्वये। ध्यान साधकया ज्या दुहां वइगु सासयात नं होश तयाच्वनेगु, पिहां वनीगु सासयात नं होश तयाच्वनेगु। सासयात जबरजस्ती दुकायेगु नं मखु, दुहां वःगु सासयात जबरजस्ती पिछ्वयेगु नं मखु। गुगु अवस्थाय् नं थ्व सासयात थःगु नियन्त्रणय् तयेगु मखु। सास दुहां वयाच्वनी, पिहां वनाच्वनी, छुं आपत्ति मरु। ध्यान साधकया ज्या दुहां वइगु सासयात नं होशपूर्वकं स्वयाच्वनेगु, पिहां वनीगु सासयात नं होशपूर्वकं स्वयाच्वनेगु। झीगु ज्या, ध्यान साधकया ज्या थुलि हे खः। होशपूर्वकं सास दुकाये, होशपूर्वकं सास पिछ्वये। सो सतो व अस्ससति। होशपूर्वकं सास दुकाये। सो सतो व पस्ससति। होशपूर्वकं सास पिछ्वये। सासयात थःगु नियन्त्रणय् तये मखु। गथे सास दुहां वइ, अथे होशपूर्वकं स्वयेगु। गथे सास पिहां वनी, अथे होशपूर्वकं स्वयेगु। झीगु ज्या, ध्यान साधकया ज्या खालि स्वयेगु, स्वयेगु, खालि वाःचाय्काच्वनेगु। सासयात वाःचाय्काच्वनेगु। सासयात होश तयाच्वनेगु। सासय् स्मृति तयाच्वनेगु। होशपूर्वकं सास दुकाये, होशपूर्वकं सास पिछ्वये, होशपूर्वकं सास दुकाये, होशपूर्वकं सास पिछ्वये। सो सतो व अस्स सति। होशपूर्वकं हे सास्तुके। सो सतो व पस्स सति। होशपूर्वकं हे सास पिछ्वये। होशपूर्वकं हे सास्तुके। होशपूर्वकं हे सास पिछ्वये। होशपूर्वकं हे सास दुके। होशपूर्वकं हे सास पिछ्वये। बिना होशं सास दुके नं मखु। बिना होशं सास पिछ्वये नं मखु। आः ध्यान च्वना बिज्याइपिं झी ध्यान साधकपिन्सं हरेक क्षण क्षणय् फरक फरक वा अलग अलग सास त्वाः यानाच्वनी। हरेक क्षण क्षणय् अलग अलग फरक फरक सास पिहां वनाच्वनी। क्षण क्षणय् फरक फरक सास त्वाः वइबलय् क्षण क्षणय् फरक फरक सासयात नं होश तये। होशपूर्वकं हे फरक फरकगु सासयात ध्यान तयाः हे दुकाये। होशपूर्वकं हे फरक फरकगु सासयात पिछ्वये। सास त्वाः वइबलय् नं छगू हे तरिकाया सास त्वाः वइ नं मखु। सास पिहां वनीबलय् नं छगू हे तरिकाया सास पिहां वनी नं मखु। सास त्वाः वइबलय् नं फरक फरकया हे तरिकाया सास वइ। सास पिहां वनीबलय् नं फरक फरक तरिकाया हे सास पिहां वनाच्वनी। यक्व सास दुहां वयेमा, होशपूर्वकं हे सास दुकाये। यक्व सास पिहां वनेमा, होशपूर्वकं हे सास पिछ्वये। आः बिस्तारं ध्यानपूर्वकं स्वयाबिज्याहुँ। फरक फरकया सास त्वाः वयाच्वंगु दु। फरक फरकया सास पिहां वनाच्वंगु दु। छगू हे तरिकाया सास आः वःसा अले वइ मखु। छगू हे सास आः पिहां वःसा अले वइ मखु। दुहां वइगु सास नं क्षण क्षणय् फरक फरक जुयाच्वनी। पिहां वनीगु सास नं क्षण क्षणय् फरक हे जुयाच्वनी। आः सासय् भिन्नतायात खंका बिज्याहुँ। छगू हे सास धकाः बिचाः यानाच्वंसां नं थ्व सास हरेक क्षण क्षणय् अलग अलग फरक फरक सास वइ। सासय् भिन्नता खंका बिज्याहुँ। सासय् भिन्नतायात होश तया बिज्याहुँ। भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्याइ। सासया भिन्नता कथं स्वयावनीबलय् हरेक क्षण क्षणय् फरकया सास वइ धइगु छु ले? दीघं वा अस्स सन्तो, दीघं अस्सामीति पजानाति। दीघं वा पस्स सन्तो, दीघं पस्सामीति पजानाति। सासयात होश तयाच्वनीबलय् गबलय् गबलय् दीर्घ व सास दुहां वयाच्वनी। गबलें गबलें दीर्घ सास पिहां वनाच्वनी। दीघं वा अस्य सन्तो, दीर्घगु सास दुहां वइबलय् दीघं अस्य सन्तो पजानाति। दीर्घ सास दुहां वल धकाः होश तया बिज्याहुँ। दीघं वा पस्स सन्तो, दीर्घगु सास पिहां वनीबलय् दीघं पस्ससामीति पजानाति। दीर्घगु सास पिहां वनाच्वन धकाः। दीर्घगु आश्वास वःसा दीर्घगु आश्वास धकाः होश तया बिज्याहुँ। दीर्घगु प्रश्वास खःसा दीर्घगु प्रश्वास खः धकाः नं होश तया बिज्याहुँ। दीर्घगु सास दुहां वइबलय् दीर्घगु सास दुहां वयाच्वन। दीर्घगु प्रश्वास वनीबलय् दीर्घगु प्रश्वास वा सास पिहां वनाच्वन धकाः होश तया बिज्याहुँ। दुहां वइगु सास नं दीर्घ दु, पिहां वनीगु सास नं दीर्घ कथं दु। छेन छेनय् सास फरक जुयाच्वनी। छेन छेनय् सास अलग अलग हे वयाच्वनी। थ्व सासया भिन्नता खः। गबलें गबलें दीर्घगु सास मखु, छोटकरीगु सास वयाइ। ह्रस्सं वा अस्य सन्तो, ह्रस्सं अस्ससामीति पजानाति। छोटकरीगु सास दुहां वइबलय् छोटकरीगु सास हे दुहां वयाच्वन धकाः होश तया बिज्याहुँ। ह्रस्सं वा पस्स सन्तो, ह्रस्सं पस्ससामीति पजानाति। छोटकरीगु सास पिहां वनीबलय् छोटकरीगु हे सास पिहां वयाच्वन धकाः होश तया बिज्याहुँ। छोटो समय भित्तय् वइगु सास नं दु। छोटो समय भित्तय् पिहां वनीगु सास नं दु। दीर्घगु सास दुहां वइगु नं दु। दीर्घगु सास पिहां वनीगु नं दु। गुबलय् दीर्घगु सास दुहां वयाच्वनी, गुबलय् छोटोगु सास दुहां वयाच्वनी। गबलें गबलें दीर्घगु सास पिहां वनाच्वनी, गबलें गबलें छोटोगु सास पिहां वयाच्वनी। न्ह्यागु हे सास दुहां वःसां, न्ह्यागु हे सास पिहां वनाच्वंसां नं होशपूर्वकं हे सास दुकाये, होशपूर्वकं हे सास पिछ्वये। दीर्घगु आश्वास वा दीर्घगु सास दुहां वइबलय् नं होशपूर्वकं हे दीर्घगु सास दुकाये। दीर्घ सास पिहां वनीबलय् दीर्घगु सास पिहां वन धकाः होशपूर्वकं हे पिछ्वये। दीर्घगु सास दुहां वःसां नं होशपूर्वकं हे दुकाये। दीर्घगु सास पिहां वनीबलय् नं होशपूर्वकं हे पिछ्वये। छोटो समयलय् वइगु सास, छोटकरीगु सास दुहां वइबलय् नं होशपूर्वकं हे छोटकरीगु सास दुकाये। दुहां वःगु सास पिहां वनीबलय् नं, छोटकरीगु सास पिहां वनीबलय् नं होशपूर्वकं हे स्वये। दीघं वा अस्य सन्तो, दीघं अस्ससामीति पजानाति। दीर्घगु आश्वास वा दीर्घगु सास दुहां वइबलय् दीर्घगु सास दुहां वयाच्वन धकाः खंकेगु। दीर्घगु सास पिहां वनीबलय् दीर्घगु सास पिहां वन धकाः नं खंकेगु। ह्रस्वं वा अस्ससन्तो ह्रस्वं अस्ससामीति पजानाति। छोटकरीगु सास दुहां वइबलय् छोटकरीगु सास दुहां वयाच्वन धकाः खंकेगु। छोटकरीगु सास पिहां वनीबलय् छोटकरीगु सास पिहां वनाच्वन धकाः खंकेगु। आः पलख सासया भिन्नतायात खंकाः आनापानसति ध्यान च्वना बिज्याहुँ। दीर्घगु आश्वास, छोटकरीगु आश्वास, दीर्घगु प्रश्वास, छोटकरीगु प्रश्वास। न्ह्यागु हे तरिकाया सास दुहां वयेमा होसपूर्वकं हे दुके। न्ह्यागु हे तरिकाया सास पिहां वनेमा होसपूर्वकं हे पिछ्वये। दीघं वा अस्य सन्तो। दीर्घगु सास दुहां वइबलय् दीघं हस्सामीति पजानाति। दीर्घगु सास दुहां वल धकाः होश तयाबिज्याहुँ। दीघं वा पस्स सन्तो। दीर्घगु सास पिहां वनीबलय् दीघं पस्ससामीति पजानाति। दीर्घगु सास पिहां वन धकाः होश तयाबिज्याहुँ। ह्रस्सं वा अस्य सन्तो। छोटकरीगु सास दुहां वइबलय् ह्रस्सं पस्ससामीति पजानाति। छोटकरीगु सास दुहां वल धकाः होश तये। ह्रस्सं वा पस्स सन्तो। छोटकरीगु सास पिहां वनीबलय् ह्रस्सं पस्ससामीति पजानाति। छोटकरीगु सास पिहां वन धकाः खंका बिज्याहुँ। बिना होशं दीर्घया सास नं दुकाये मखु, दीर्घया सास पिछ्वये नं मखु। बिना होशं छोटकरीगु सास दुकाये नं मखु, बिना होशं छोटकरीगु सास पिछ्वये नं मखु। होशपूर्वकं हे सास दुकाये, होशपूर्वकं हे सास पिछ्वये। सोसतो वा अस्य सति। होशपूर्वकं हे सास दुकाये। सोसतो वा पस्स सति। होशपूर्वकं हे सास पिछ्वये। होशपूर्वकं हे सास दुकाये। होशपूर्वकं हे सास पिछ्वये। का सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ।